सत्यः सन्तो जतमानस्य दिव्य ब्रह्म समाकुल दिग्देवता समाहूत सुरासुरे नमस्कृत स्कंदवादः भुवादहर्तधारिण नित्य शुद्ध ध्रुव परिषवे नमः बाभ्यामपदे नमः जातेर्दशिवातनोरघोरामापकाशिनी दयानस्तन्वासन्तमया गिरिशन्दाभिजागसीः जामिकुं गिरिशन्दहस्तै विभर्तस्तवे शिवाङ्गिरित्रतान्दुर्माहि पुंसीः पुरुषं जगता शिवे नवदशंसा गिरिशंसामकाकुशूषमानः सततजगदक्ष्मकं सुमनाशक अध्यवोदधिभक्ता प्रथमो देव्योऽभिषकामहिं सकलमान्यं भयं शर्मासुरादिधन्यो धरादिः पराशुव असोदस्मस्मरा अरुणोदमधुः सुमङ्गलहरिदेन गुरुरुद्राभितोरुचिश्रुताः शाश्वशोमयिकाभिः विरयेमहि अशोदोपसर्पदिने
उदयनं गोपादशन्नदशन्नदहर्जः समृद्धोमृदयाजनाः नमस्ते नीलग्रीपादा भगवोत्तम विजं धनोगवर्दिनो विशल्यो गाणवामुत अनीशन्नसजाय कवाहुरस्सनिखन्दति जाते हेतिर्मे दुष्टमहस्ते बहुवते धनोदयास्मान्विशदशमयक्ष्मया परिभुज परिते धन्वनो हेतिरस्मान् गणकविश्वतः अथो जगदुष्टवारि अस्कन्निधेहितं अपतच्च धरष्टगुणसहस्राक्षरते धनेन चन्द्रसञ्जानं मुखाशिवो नः सुमना भव नमस्त आयुधायान तथायुधिष्ठमेवाभ्यामरते नमो माभ्यं नमधन्मने मानो महं गमगमानोर्भगमानोक्षं नमगमानोक्षितं मानो बभेहि वितरं मोदमादरं मानः प्रियस्तन्नोर्मृडीर्षः मानस्तोके तमयिन्मान आयुषिमामको सुमानो स्वेश्वरीर्षः मानो वेदमित्वा हवामहे नमो हिरण्यवाहवे सेनान्येति संजपतये नमो नमो दुःखेभ्यो हैगेशेभ्यो पशूनां पतये नमो नमः चक्रिञ्जराय श्रीमदेवदीनं पतये नमो नमः हरिकेशाय वेदने पुष्टानं पतये नमो नमः नवृषाय वेदिनिन्नानं पतये नमो नमः भवस्सहिते जगतं पतये नमो नमः रुद्राय तथाय नक्षत्राणां पतये नमो नमः श्रोताय हंदेपनानं पतये नमो ग्राय भीमाय नमो देवदाय देवदाय नमो हंद्रीदहनीय चेत नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय नमः शम्भवेत मयो भवेत नमः शृङ्गराय नमस्कराय नमः शिवाय शिवतराय नमः पार्याय नमः प्रतरणाय दोत्तरणाय नमः स्थिर्थ्याय बल्याय नमः सत्याय भिन्याय नमः शिवस्याय प्रभस्याय नमः युगंशिलाय लक्षयणाय नमः वर्धिने जवलस्तिने नमः हिरण्याय प्रपथ्याय नमः वृद्ध्याय गोष्ठ्याय नमः स्तव्याय गणेशाय नमः हृदयाय निमित्याय नमः कट्याय गौहरिष्ठाय नमः सिक्ख्याय हरिद्याय नमः बाहुसत्याय रजस्याय नमः लोप्याय तमप्याय नमः ऊर्प्याय शुभ्याय नमः पन्नाय पन्नसदाय नमः गुरुमानाय विघ्नदेत नमः आगितदेत प्रकृतेत नमः गुरुधनस्पतिभ्यो नमो नमो अग्निभ्यो देवानाग्रहभ्यो नमो मिथुनभक्तिभ्यो नमो वृक्षमत्रिभ्यो नमानिरतेभ्यः प्रापेयं सरस्वती दरिद्रनीललोहिता आशं ददानं मे जम्बसूनं नाविन्मानं मोदनः किञ्जनाममत इमा रुद्राय तमशेखवर्तिने चयद्वीराय प्रभरामहि मते यथा समसद्धिपति चतुष्पदे विश्वं पुष्पं रामे अस्मिन्मनातुरं माजातेर्दृष्टदेवता इन्द्रो देवता वरुणो देवता वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगं शान्तिः शान्तिरेव शान्तिः श्यामा शान्तिरेधे गतो यतः समेहसे ततो नो अभयं गुरु शंसः गुरुप्रजाभ्यो भयं नः पशभ्यः चतुष्षष्टि पय पंच षडविष्णु द्वादश देवता अष्ट शास्त्रिक गुरवीत महापाक गणेशन पूर्णनंदनवा ईश्वर मंगल होमनंदनवा समस्त भक्त दाता उद्यतमन दामन भीष्ट पुण्य होमनंदनवा पाताल सोदम जपमय गणमन विख्यात होमनंदनवा